ये देखो ऐसा है कि मतलब कुछ भी बोले जो भी कहें सरकार जो है हम तो कुछ ना कुछ बिचार पर्यावरण भी बिचार रहे हैं हम तो आप बीमा की बात कर रहे थे खेती बीमा की हमारे पहले सोसाइटियों में बीमा काटा जाता था हमारे खेतों का तो मिलता कभी नहीं था कभी भी अब तेरह हजार 14000 करोड़ लेके बीमा कंपनी किसानों का भागी जिसमें हमारा भी 10 पैसे लगे हुए हैं तो बाकी सरकार के 90 पैसे थे ये जो मतलब रेट है ये ये तो एमएसपी नहीं देना चाहते ना हम कहते हैं ना दो एमएसपी ये बॉर्डर खोल दो 5000 6000 रुपए को क्विंटल कणक है पाकिस्तान में 13000 को अफगानिस्तान में बेल्जियम केहू मांग रहा बेल्जियम नीदरलैंड गेहूं मांग रहा ईरान मांग रहा लेकिन ये क्या कर रहे हैं ये डब्ल्यू टू के तहत जी सेवन जी ट्वेंटी के तहत दरामद ड्यूटी खत्म कर दी दराम ड्यूटी चालीस परसेंट थी ये दो हजार की चीज वो हम लेंगे बाहर से आठ सौ गवर्नमेंट को देंगे ढाई सौ को पड़ेगी व्यापारी को वो खत्म कर दी अरे हमारी गेहूं पिछली दफा बरामद हुई तो तब जब बरामद हुई कुछ ना कुछ मिला हमें चलो इधर पंजाब में तो लोगों को मिलता है क्योंकि हम ये जो छे परसेंट एम एस पी मिलती है ना वो सिर्फ अकेले पंजाब को मिलती है इसीलिए ये जो पंजाब का आदमी है चिट्टे कपड़े डालता है वो हमारे चिट्टे कपड़े उतारना चाहते हैं कहते हैं कि चिट्टे कपड़े सारे भारत को डाले हमें उन्नीस सौ सताहठ की मिल रही है उनको पिछली दफा हमारी कह के जहाँ बिकी थी इक्कीसो पचहत्तर तो वहां हमारी सोलह सौ बिकी थी पांच सौ तो वो ही सौ रुपए के कपड़े डालने हमने उसी का जो ये कहते हैं इनको धन धन से से आता दान, कहां से आना ट्रालियाँ हमारी लंगर की भरी पड़ी है, है बर्तन लाए हैं कहाँ से धान आएगा खिलाता कोई आज गाँव वाले नजदीक हमने उनके हाथ जोड़े हैं कि दाल फुलका लाओ तुम कभी जलेब ले जाते हो कभी तुम दूसरा जूस ले आते हो मतलब है ये ये सिर्फ हमें दबाना चाहते हैं हमारे कपड़े तारना चाहते हैं चिट्ठी हम एक ऊपर और डालेंगे लोगों को भी डलवाएंगे सारे भारत को डलवाएंगे एम एस पी एम एस पी तो स्वामीनाथन कमीशन रिपोर्ट तो ये तो दूसरी मार रहे हैं अभी हमें प्रधान जी ने बताया पत्रकारों को भी शायद मालूम जो हम मांगे छः नीचे हैं वो पहले मानते हैं जो ऊपर है चार वो उसकी बाद, बाद में करेंगे वो स्वामीनाथन की बाद में करेंगे तो दूसरी एम एस पी बाद में करेंगे लखीमपुर खीरी बाद में करेंगे तो कर्जा भी बाद में करेंगे ਇੰਸ਼ੋਰੈਂਸ ਦੀ ਗੱਲ ਕਰ ਰਹੇ ਤੁਸੀਂ ਜੀ ਫਸਲੀ ਬੀਮਾ ਦੀ ਕਹਿੰਦੇ ਖੇਤ ਵਾਈਜ਼ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਆ ਇੱਕ ਕਲਸਟਰ ਵਾਈਜ਼ ਵੰਡਾ ਆ ਪਰ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਜੇ ਸਾਰੇ ਪਿੰਡ ਦੀ ਫਸਲ ਖਰਾਬ ਹੋਊਗੀ ਫੇਰ ਕਹਿੰਦੇ ਇੰਸ਼ੋਰੈਂਸ ਮਿਲੂਗਾ ਕੀ ਲੱਗਦਾ ਨਹੀਂ ਕਿ ਇਹ ਇੱਕ ਖੇਤ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਹੁੰਦਾ ਕਈ ਵਾਰ ਤਾਂ ਉਹਦੇ ਵੱਟ ਨਾਲ ਵੱਟ ਛੱਡ ਜਾਂਦੀ ਆ ਤੇ ਕਿਸੇ ਖੇਤ 'ਚ ਤਾਂ ਪਾਣੀ ਹੈ ਕਿਸੇ 'ਚ ਫਸਲ ਨਹੀਂ ਖਰਾਬ ਹੁੰਦੀ ਮੇਰੀ 65 ਸਾਲ ਉਮਰ ਹੋ ਗਈ ਆ ਇੱਥੇ ਆ ਸਾਰੇ ਕਿਸਾਨ ਬੈਠੇ ਆ ਜੀ ਦੀ ਤੇ ਪਟਵਾਰੀ ਨੇ ਗੰਡ ਧੁੱਪ ਹੈ ਜੋ ਤੋਂ लेखपाल को उधर लेखपाल कहते हैं पटवार इधर पटवारी कहते हैं जिसकी तो उसके साथ गांड तो खराब ना भी होए उसको भी पांच सात सौ रुपया मिल जाता है बताओ पांच सात सौ उसकी इंश्योरेंस होती है चलो जे उनको ही देना जिसकी नहीं खराब उनको तो पूरा दे दो जिसकी खराब होती है उसको तो मिलता ही नहीं कुछ गले पड़ जाए जो मर्जी हो जाए ओले पर जो मर्जी हो जाए कोई इंश्योरेंस जो बताओ ऐसे आदमी को इंश्योरेंस नहीं मिलती मर जाता है मुड़ के उनको केस करना पड़ता है कंज्यूमर कोर्ट में तो फिर जाके उनको इंश्योरेंस मिलती तुम फसल की बात कर रहे हो आई हमें कख ना हम ना मांगते नहीं कुछ हमें फसल का रेट दे दें हमारा उन्नीस जो ये जो है मास्टर तनख्वाह दार है हमारे बच्चे हैं उनकी तीन सौ छिहत्तर परसेंट हमारी उन्नीस परसेंट बढ़ी ਅਮੀ ਜੋ ਇਸ ਕੇ ਮੈਕਸਿਮਮ ਪ੍ਰਾਈਸ ਕੀਮਤੋਂ ਅਲੱਗ ਬਾਤ ਐ ਸੂਚਕੰਕੇ ਹਿਸਾਬ ਸੇ 7700 ਰੁਪਏ ਕਨਕ ਬੰਤੀ ਜੈਸੇ ਤਨਖਾਹਾਂ ਵਧਦੀ ਐ ਪਰਾਲੀ ਦੀ ਕਹਿੰਦੇ ਜਦ ਦਿਵਾਲੀ ਦੇ ਦਿਨ ਹੁੰਦੇ ਆ ਪਰਾਲੀ ਬੜੀ ਸੜਦੀ ਐ ਕਹਿੰਦੇ ਦਿੱਲੀ ਵਾਲੇ ਪਾਸੇ ਕਹਿੰਦੇ ਪੋਲੂਸ਼ਨ ਹੁੰਦਾਗਾ ਫਿਰ ਸਮਾਧਾਨ ਕੀ ਐ ਜੇ ਇਥਨੋਲ ਦੇ ਪਲਾਂਟ ਲਾ ਦੇਣਾ ਤਾਂ ਇਹਦਾ ਵੀ ਕਹਿੰਦੇ ਸਮਾਧਾਨ ਹੋ ਜੂਗਾ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਲਾ ਦੇ ਇਸ ਚੀਜ਼ ਤੇ ਇਹਦਾ ਨਾ ਐਵੇਂ ਐਵੇਂ ਬਿਨਾਂ ਵਜਾ ਮਾਰਦੀ ਐ ਕੋਈ ਕੀ ਕੋਈ ਪਰਾਲੀ ਕੀ ਸਮੱਸਿਆ ਹੈ ਹੀ ਬਿਲਕੁਲ किसान क्या करता है बड़े करते हैं झूठ बोलते हैं सब झूठ बोलते हैं किसान क्या करता है जो अनजान है, जो जान है वो उसकी नहीं बात करता जो जानकार है उसकी बात करते हैं कि खेत कटा फसल गिरी ना ना हो तो ऊपर से बाली बाली कटती है ठीक है शाम को पाँच बजे किसान खेत जाता है पाँच बजे शाम को तो उसको लाइन में लगी होती इतनी इतनी होती है वो आगे लगा देता है कोई प्रदूषण नहीं होता तो जो प्राई वो बीच में लग जाती है उसको सल्फर मिल जाती है वो उसको खाद भी नहीं डालनी पड़ती ये सिर्फ ना ये सरमाए हमारी जमीन मतलब खोने के लिए जमीन को छीनने के लिए है सबसे अडजंतर कोई प्री की बात ही नहीं है मतलब धुआं जो है आज इतनी इंडस्ट्रिया हैं आज इतने दरिया गेंदे कर दी ਆ ਇਸ ਕਿਆਂ ਦੀ ਫੈਕਟਰੀ ਹੈ ਕਿਆਂ ਦੀ ਫੈਕਟਰੀ ਪੜਾਕਿਆਂ ਦੀਆਂ ਫੈਕਟਰੀਆਂ ਵੀ ਚੱਲਦੇ ਦਿਵਾਲੀ ਤੇ ਉਹਦੇ ਕੋਈ ਪ੍ਰਦੂਸ਼ਣ ਨਹੀਂ ਉਹ ਸਿਰਫ ਉਹ 1 ਮਹੀਨਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਜਦ ਹਮਾਰੇ ਪੰਜਾਬ ਮੇਂ ਆਗ ਲੱਗਦੀ ਹੈ ਤਾਂ ਪ੍ਰਦੂਸ਼ਣ ਹੁੰਦਾ ਹੈ ਮੁਰਕੇ ਪ੍ਰਦੂਸ਼ਣ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਹਿੰਦੇ ਸਭ ਵੀ ਜਾ ਸਕਦੀ ਉਹ ਵੀ ਕੰਮ ਦੀ ਚੀਜ਼ ਹੈ ਕਹਿੰਦੇ ਪਰਾਲੀ ਵੀ ਸਾਂਭੀ ਜਾ ਸਕਦੀ ਉਹਦੇ ਇਥੇ ਐਥਨੋਲ ਦੇ ਪਲਾਂਟ ਸਾਂਭੀ ਜਾਂਦੀ ਹੈ ਜੇ ਨਹੀਂ ਜੇ ਐਸੇ ਨਹੀਂ ਹੈ ਤਾਂ ਉਹ ਅਬ ਮਸ਼ੀਨੀਆਂ ਆ ਗਈ ਉਹ ਲੈ ਜਾਂਦੇ 25 25 ਰੁਪਏ ਦਾ ਇਕੱਠਾ ਲੈਦੇ ਨਹੀਂ ਉਹ ਜਿਸਕੋ ਭੂਸਾ ਨਹੀਂ ਮਿਲਦਾ भूसा सात सौ रुपये है तो प्यारी जो पराली की तूड़ी है भूसा है वो तीन सौ का है चार सौ दस उसका तो हल है हल तो निकलेगा ही भगवान जब तक भगवान हमारे साथ है तब तक हल है ये जो न्यू वर्ल्ड है सात आदमी सारा देश चला रहा है सात आदमी ना सारा देश नहीं सारा वर्ल्ड जिसको न्यू वर्ल्ड ऑर्डर कहती है उसके नीचे आ गया समझ लो फर्जी करो बाइडन ट्रूडो यूरोप आ गया उसके नीचे आ गया डानी बानी डानी बानी के नीचे आ गया जे मोदी जो खोता अनपढ़ आदमी बैठा हुआ ये चौथे नंबर पे है बेल है उसके ऊपर है डानी बानी के ऊपर है ये बेल गेट्स है उसका काम करता है सॉफ्टवेयर वेयर का तो ये जमीन ढाई लाख हेक्टर अमरीका में खरीदी व्या सारे किसानों को नहीं मालूम वो खेती इधर दे गया ਖੇਤੀ ਦੇ ਗਿਆ ਇਸ ਦਾ ਮੁੱਲ ਲੱਗ ਗਿਆ ਪੰਜਾਬ ਬਰ ਹਰਿਆਣਾ ਮੈਂ ਇਸ ਦਾ ਮੁੱਲ ਲੱਗ ਗਿਆ ਹੈ ਉਹਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਅਮੀ ਜੀ ਸਾਰੀ ਜੀ ਧਰਤੀ ਅਮੀ ਦੇ ਦੋ ਚਲੋ ਗੱਲਬਾਤ ਕਰਦੇ ਆ ਹੋਰਾਂ ਨਾਲ ਵੀ ਕਰਦੇ ਬੜੇ ਵਧੀਆ ਜਵਾਬ ਆ ਰਹੇ ਨੇ ਕੁਝ ਹੋਰ ਲੋਕ ਨੇ ਭਾਈ ਜੀ ਕੀ ਦਾ ਦਰਮੋਤ ਸਿੰਘ ਜੀ ਬਾਈ ਕਿੱਥੋਂ ਆਏ ਬਈ ਐ ਅੰਮ੍ਰਿਤਸਰ ਤੋਂ ਤਰਨਤਾਰਨ ਜੀ ਕਿਵੇਂ ਵੇਖ ਰਿਹਾ ਹਾਂ ਇਸ ਮੋਰਚੇ ਨੂੰ ਲੱਗਦਾ ਚੁੱਕਿਆ ਚਲ ਦਿੱਲੀ ਜਾਣ ਵਾਸਤੇ ਵੀ ਤਿਆਰ ਨੇ ਮੰਗਾਂ ਨੂੰ ਕਿਵੇਂ ਵੇਖਦੇ ਹੋ ਕੀ ਲੱਗਦਾ ਕਿ ਮੰਗਾਂ ਤੇ ਗੌਰ ਹੋਣੀ ਚਾਹੀਦੀ ਸਰਕਾਰ ਜਿੰਦੀ ਉਹ ਜਿਹੋ ਮੰਗਾ ਮੰਗਾ ਦੇਣੀਆਂ ਚਾਹੀਦੀਆਂ ਨੇ ਜੇ ਮੰਗਾ ਦਿੰਦੇ ਤੇ ਅਸੀਂ ਦਿੱਲੀ ਭੇਕੂਜ ਕਰਨ ਨੂੰ ਤਿਆਰ ਹਾਂ